कौनसी भी दिन करदेवे गुजराती बा इलायचीर यही महा उपाय जीवनर समस्त कष्टरू तुरंत मिलजिव आपणको मुक्ति। माँ लक्ष्मींकर आशीर्वादरू ना केवल हेब आपणक जीवन में धनर वर्षा बरं आपणकर समस्त मनस्कामना पूरण होइजिव, बनिजिवे आपण कोटिपति। बंधु माने जदि आपण आपणक जीवन में बहुत बेसी कष्ट समस्या अछंती, आपणक जीवन में धन आसवा बंद हो जाइछि, आपणक जीवन में समस्या कष्ट आपणकर पीछा छाड़ूना, आपण करजर मायाजाल रे फसी जाइछंती, आपणकर भाग्य आपणकर साथ देउना, तेबे केवल आपण तंत्रशास्त्र अनुसार इलायचीर सही उपाय को करि नियंतु। जहा विषय रे आज आम यही वीडियो रे बताइबाकू जाउअछु एवं इलायचीर यही उपाय को करिबा परे ना केवल आपणको आपणक जन्म जन्मांतरर गरीबीरू मुक्ति मिलिजिव, बरं साक्षात माँ लक्ष्मींकर आशीर्वाद आपणको प्राप्त होइजिव, जहा द्वारा आपणक जीवन में धन आसिबा आरंभ होइजिव, धन आसिबार समस्त रास्ता खुलीजिव। एमितिरे इलायचीर प्रयोग आमे खाद्य बा व्यंजन रे प्रयोग करिथाउ, किंतु अन्यपटे जदि आपण तंत्रशास्त्र अनुसार इलायचीर प्रयोग सठिक भाव में करेंगे जमिति आमे एही वीडियो रे बताइबाकू जाउअछु, तो साक्षात माँ लक्ष्मींकर आशीर्वाद आपण को प्राप्ति हेब। इलायची को शुक्र ग्रहर कारक बोली माना जाइथाए। शुक्र ग्रह नियंत्रण माँ लक्ष्मी हाथ में होता है एवं आमर तंत्रशास्त्र रे सफा सफा लेखा होइछि, जो व्यक्तिंकर शुक्र ग्रह तांकर साथ देई थाए सही व्यक्तिंक उपरे साक्षात माँ लक्ष्मींकर आशीर्वाद बनी रही थाए एवं माँ लक्ष्मींकर आशीर्वाद ना केवल सही व्यक्ति को गरीबी समस्या कष्टरू मुक्ति मिल जाई थाए, बरं सही व्यक्ति को कोटिपति बनवारे केही भी रोकी पारिबे नाही। ज्योतिष शास्त्र रे लेखा अछि, जदि आपण इलायचीर प्रयोग सठिक विधि विधान रे करिदेबे तो मानिकी चलतु आपणक जीवन में केबे भी धनर अभाव हेब नाही। माना जाइथाए इलायचीर प्रयोग गोटे व्यक्तिर भाग्य को बदले दे पारे। एही वीडियो रे आमे आपणको बतैबु कि इलायचीर केउं उपाय विषय रे आमर तंत्रशास्त्र ज्योतिष शास्त्र रे एवं वेद पुराण रे लेखा होइछि। विश्वास करंतु जदि आपण एही उपाय को सठिक विधि विधानर सहित करिदेबे तो आपणकर समस्त समस्या दूर होइजिव। तेबे चलतु जानिबा इलायचीर सही उपाय गुड़िक विषय रे। सेथिपाई वीडियो को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ताहा पूर्वरु एही वीडियो को गोटे लाइक करंतु एवं आम चैनल को सब्सक्राइब करी भक्तिर सहकारे कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी अवश्य लिखंतु। सबुठारु प्रथम उपायटी हैला शुक्र ग्रह को मजबूत करिवार महा उपाय। वीडियो आरंभरू आमे आपनकु कहि सारिछु कि जो व्यक्तिर शुक्र ग्रह मजबूत होइथाए सही व्यक्ति को सर्वदा माँ लक्ष्मींकर कृपा मिलता है एवं थरे जदि माँ लक्ष्मींकर कृपा आपणको मिलगला तेबे आपणको कोटिपति हेबारे केही भी रोकी पारिबे नाही। आपणको जीवन में केबे भी आपणको धनर कमी हेब नाही। जदि आपण चाहुछंती कि आपणकर शुक्र ग्रह मजबूत बनी जाऊ, तेबे केवल आपण एही उपाय को 5टी शुक्रवार करिनियंतु। देखिबे 5टी शुक्रवार परे आपणकर शुक्र ग्रह मजबूत बनिजिवे। शुक्रवार दिन माँ लक्ष्मी दिन होइथाए एवं एही दिन आपण कौनसी भी पूजा पाठ करिवे तो एहार शुभ फल आपण को निश्चित प्राप्त होइथाए। जेमिति आपण वीडियो रे देखि पारुथिबे, एहा हेउछि सदाबाहार गछ। सदाबाहार गछ पूरा पृथ्वी रे एहा एक एमिति गछ अटे जेउथिरे माँ लक्ष्मींकर अष्टरूप वास करिथाए। आपण शुक्रवार दिन सकाळु उठी स्नान आदि कार्य सारी गोटे तंबार लोटा नहीं जातु, सेथिरे गंगा जल भरी कर दियंतु, गोटे इलायची पकई दियंतु एवं कौनसी भी सदाबाहार गछ मूल रे एही जल को अर्पण कर दियंतु। आपण एही उपाय को 5टी शुक्रवार कर दियंतु। देखिबे 5टी शुक्रवार परे आपणक शुक्र ग्रह मजबूत बनिजिवे एवं आपणक जीवन में केबे भी धनर कमी हेब नाही। माँ लक्ष्मींकर आशीर्वाद आपण को प्राप्ति हेब। द्वितीय उपाय अधिक खर्चरू बंचिबार उपाय। जदि आपणक जीवन में पैसा आसुअछि हेले खर्च हो जाउछि, धनर अभाव देखा देउछि, आपणकर पर्स
ସର୍ବଦା ଖାଲି ହୋଇଯାଉଛି। କେବଳ ଗୋଟିଏ ଶୁକ୍ରବାର ଆପଣ ଯଦି ଏହି ଉପାୟ କରି ନିଅନ୍ତି, ଯାହା ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ବତାଇବାକୁ ଯାଉଅଛୁ, ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କର ଖର୍ଚ୍ଚ କମିଯିବ ଏବଂ ଧନ ସଞ୍ଚୟ ହେବା ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଚାରିଦିଗରୁ ଧନ ଆସିବା ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଏହି ଉପାୟ ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ରର ଅଧ୍ୟାୟ ନମ୍ବର 31 ଅଟେ। କୌଣସି ବି ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଆପଣ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ସ୍ନାନ କରନ୍ତୁ ଏବଂ ନାଲି ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରନ୍ତୁ, କାରଣ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ନାଲି ରଙ୍ଗ ବହୁତ ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ଆପଣ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରିବା ପରେ ଆପଣଙ୍କ ଘରର ପୂଜା ଘରେ ଯେଉଁଠାରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ବା ଫଟୋ ଅଛି, ତା ସାମ୍ନାରେ ଆପଣ ବସିଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ଗୋଟିଏ ଘିଅର ଦୀପ ଜାଳନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଗୋଟିଏ ଇଲାଇଚି ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସେହି ବୀଜ ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରନ୍ତୁ, ଯେଉଁ ମନ୍ତ୍ର ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ବତାଉଛୁ। ମନ୍ତ୍ରଟି ହେଲା ଓଂ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ନମଃ। ଏହି ବୀଜ ମନ୍ତ୍ରର ଜପ କେବଳ 11 ଥର କରନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ସେହି ଇଲାଇଚିକୁ ବ୍ୟାଗରେ ବା ପର୍ସରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ କିମ୍ବା ଘରେ ଧନ ରଖୁଥିବା ସ୍ଥାନରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କର ଖର୍ଚ୍ଚ କମିଯିବ, ଧନ ସଞ୍ଚୟ ହେବା ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କର ପର୍ସ ସର୍ବଦା ପଇସାରେ ଭରି ରହିବ। ଏବେ ଜାଣନ୍ତୁ ତୃତୀୟ ଉପାୟ। ଏହା ଏକ ଏମିତି ଉପାୟ ଅଟେ ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ରାହୁ କେତୁ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବେ। ଏହି ଉପାୟ ଏକ ଏମିତି ଉପାୟ ଅଟେ ଯାହାକୁ ଯଦି ଆପଣ କରିଦେବେ ତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଚମକି ଉଠିବ, ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କୁ ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ଅବଶ୍ୟ ମିଳିବ। ଆପଣ 5ଟି ବୃହସ୍ପତିବାର ବା ଗୁରୁବାର ଦିନ ଏହି ଉପାୟକୁ କରନ୍ତୁ। ବୃହସ୍ପତିବାର କ'ଣ ପାଇଁ ନା, ବୃହସ୍ପତିବାର ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଦିନ ହୋଇଥାଏ। ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ପତି ଅଟନ୍ତି। 5ଟି ବୃହସ୍ପତିବାର ଦିନ ଆପଣ ସକାଳୁ ଉଠି ସ୍ନାନ ଆଦି କରି ଏକ ଧଳା କପଡ଼ା ନିଅନ୍ତୁ। ଧଳା କପଡ଼ା ଉପରେ ଏକ ମୁଠି ଚାଉଳ ରଖନ୍ତୁ, ଗୋଟିଏ ଇଲାଇଚି ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଏହାର ଏକ ପୁଟୁଳି ବନାଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ନେଇ କୌଣସି ମନ୍ଦିର ବାହାରେ ବସିଥିବା ଭିକାରୀମାନଙ୍କୁ ଦାନ କରିଦିଅନ୍ତୁ। 5ଟି ବୃହସ୍ପତିବାର ଦିନ ଯଦି ଆପଣ ଏହି ଉପାୟକୁ କରିଦେବେ ତ ଆପଣଙ୍କର ରାହୁ କେତୁ ସର୍ବଦା ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବେ। ଆପଣଙ୍କୁ ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ମିଳିବ, ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବା ଆରମ୍ଭ କରିଦେବ। ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ଏବଂ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ସର୍ବଦା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଉପରେ ବନି ରହୁ, ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଘରର ଉନ୍ନତି ହେଉ, ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ସର୍ବଦା ଧନର ଆଗମନ ହେଉ, ତ ଏହି ଉପାୟକୁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଶୁକ୍ରବାର ଦିନ କରନ୍ତୁ, ଯାହା ଆମେ ଆପଣଙ୍କୁ କହିବାକୁ ଯାଉଅଛୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଶୁକ୍ରବାରକୁ ସକାଳୁ ଓ ସନ୍ଧ୍ୟା ଭିତରେ ଘରେ 12ଟି ରୁଟି ବନାନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ରୁଟି ଉପରେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଇଲାଇଚି ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କୌଣସି ବି ଗାଈକୁ ଖୁଆଇ ଦିଅନ୍ତୁ। ଗାଈକୁ କ'ଣ ପାଇଁ ନା, ଗାଈ ମଧ୍ୟରେ 33 କୋଟି ଦେବୀ ଦେବତାଙ୍କର ବାସ ହୋଇଥାଏ। ଗାଈ ସିଂହ ମଝିରେ ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ବାସ ହୋଇଥାଏ। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗୋସେବକ ଥିଲେ। ଯଦି ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଶୁକ୍ରବାରକୁ ଏହି ଉପାୟ କରିଦେବେ ତ ଆପଣଙ୍କର ଉନ୍ନତି ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଘର ପରିବାରର ଉନ୍ନତି ହେବ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ତଳେ ଥିବା ଆମର କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।